से मैं बोलती हूँ कि यहाँ पे किलो के भाव में फिल्में बनती है। लोग लगा दे त मोरो बर 2 किलो के एक ठक। यहाँ पे क्वालिटी या कंटेंट पे कोई ध्यान भी नहीं देता है। अतेक दिन ले चलत रहिस तोर गदागद पिक्चर, त तोला मजा आत रहिस हे। अब तोला पिक्चर नहीं मिलत, त मतलब क्वालिटी कंटेंट में कुछ मजा नहीं है। मतलब आप देख लो ना, हर हफ्ते एक फिल्म है। बिल्कुल, हर हफ्ते। हर हफ्ते। अगर मेरे कोलकाता में भी ऐसे हर हफ्ते फिल्म लगेगी, मैं थोड़ी ना देखने जाऊंगी वहाँ पे। एज एन ऑडियंस पर्सपेक्टिव मैं बोल रही हूँ कि हर हफ्ते फिल्म लगा रहे हो आप, एक थोड़ा सोच समझ के, विचार करके, टाइम लेके फिल्म बनाओ और फिल्म रिलीज करो आप, है ना? ये नहीं है मेंटालिटी यहाँ पे। अरे वो तुमन आजकल नोटिस करे हो कि मतलब ना छत्तीसगढ़ के भले फिल्म इंडस्ट्री भले छोटे, कम बजट के पिक्चर बनथे, कम पैसा कमाथे, रंग ढंग भी नहीं रहा है भाई, मैं समझ सकता हूँ। लेकिन आजकल भाई कंट्रोवर्सी मन मतलब बॉलीवुड से भी टॉप लेवल के मन कंट्रोवर्सी थे साला, हर पिक्चर में मतलब लड़ाई झगड़ा एकर मन के। अब ये बोलत हे कि मैं छत्तीसगढ़ में मतलब रंग ढंग पिक्चर नहीं बनाए, छत्तीसगढ़ में प्यार मोहब्बत प्यार, ठीक है, ते बोलत ठीक है, लेकिन तोर मुंह में सूट नहीं करत हो। हमन अगर ऑडियंस हरन, हमन अउ ते का कहत मतलब कि दूसर ला बता आजकल कत्ता और कत्ता, ते अपन बोरिया बिस्तर धरो ते निकलना वो है, तोला का मतलब ते बता तोला यहाँ जब तोला अच्छा से बनत नहीं है, तोला ये नहीं होवत हे, वो नहीं होवत हे, ऐसा टाइप के सोचत हे। कोई मतलब नहीं। देख, अब बहुत जने मैं वीडियो बना रहे हो, डाले रहे हो इंस्टाग्राम में, तब बोलत हे, "नहीं भाई, ये सही बोलत हे," ऐसे करके सही बोलत हे। लेकिन ये हा तो भाई वही काम कर दे, इतना मतलब गुनहगराई पना, जेन थारी में खवाई, वही थारी में कचकच ले गई वाला सीन कर दे। काबर कि जेन ते बोलत हस, वो चीज तोला सूट नहीं करत हे। हमन पब्लिक हरन, हमर मन के बोले का अधिकार है, तोर अधिकार नहीं ते जिहाँ कमात खातस ते मत बोल। हमारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, बहुत दिन से मैं थोड़ा से नहीं बना पात रहे हूँ वीडियो। बहुत जन मन मैसेज करते रहो, "भाई रोस्ट वीडियो बना, रोस्ट वीडियो बना, यूट्यूब में डाल," ऐसे करके। तो थोड़ा से कहा यार, जितने व्यस्त हो गया हूँ, थोड़ा टकला हो गया हूँ, तो थोड़ा से मोर खुद मोटिवेट नहीं मिलती अंदर से, मतलब थोड़ा तब मजा नहीं आते। सब भाई का दुख ला बताओ भाई, ये साला टकला हूँ अभी। और तो आए फिर जन परिवार में जन फिर दाई के डेथ हो गए यार, तो फिर टकला होना है भाई, एक हफ्ता बाद भाई। हमारी वो चालू करथन आज की वीडियो ला। अगर देख कोनो नया हो भाई, त जुड़ जाओ यार, सब्सक्राइब वब्सक्राइब मार दू, अगर वीडियो मजा नहीं आई त अनसब्सक्राइब मार दू। तू आ गया क्या? तो चलिए शुरू करते हैं। के अकाउंट में 1 करोड़ रुपया आ जाए तो आप उस रुपया को क्या करोगे? भाई वो ना पैसा मन के ना गोलवा गोलवा पाइप टिप के बनाए तन तोर कुला में खुसेर दी। आजकल मतलब रील में हर दूसरा दिन में देखत हूँ, जन पर रेमटा टिप चाहिए, वो माइक धर रही है, "हाँ भैया, तोला 1 करोड़ मिल जीते, का कर?" अबे 1 करोड़ मिल, खुद के सारा में बेटा, खुद के अकाउंट में 10 रुपये ज्यादा पड़े नहीं। कॉन्फिडेंस देखत हस, मतलब ऐसे कॉन्फिडेंस के साथ तगड़ा टिप के पूछी भाई, जेन मन अभी निकाली पीछे वाले जेब ले एकदम सारा बेटा, "ये ले 1 करोड़, तोर सपना पूरा कर ले।" अबे साले सुधर जा रे। बाबू सच सच बताना, ठीक है? अगर आप ये सच सच बताओगे ना तो वीडियो डेफिनेटली वायरल हो जाएगी, ठीक है? भैया के वीडियो तो वायरल हो जी, लेकिन तोला तो प्रॉफिट कुछ नहीं हो छोटू, लेकिन ये सारा बेटा खाए पिए के जुगाड़ हो जी दिन भर। आपके अकाउंट में 1 करोड़ रुपया आ जाए तो आप भाई पूछत भी ते ऐसे आदमी है जिन वो बेचारा के अकाउंट में खाता भी नहीं खुले हुए हैं। अबे साला सोच समझ के तो ककरो कुलम खुश। ए भाई आजकल आदमी मन ला हो का गए हैं, मतलब माइक वो एकदम सस्ता मिल धले ना, तो माइक धल्ली पब्लिक जब जा ककरो भी कुलम खुसर जी है। हाँ भैया ये मिल जीता है, ऐसे कैसे कर, अबे देख ताक के तो घुसर है। सॉरी। आजकल पिक्चर के तो पता नहीं, लेकिन छत्तीसगढ़ी गाना मन थोड़ा ना टॉप के लेवल कैसे बनथे, इसे कि मैं सोचता हूँ अपन माइंड में, तैसे दे, तैसने टाइप के गाना आ जाथे। अंगूरी रस भरे। पिक्चर भले के मन कम कमाए, लेकिन कंट्रोवर्सी तोला बतात का मन टॉप लेवल के रखथे। मतलब तुमन गाना देखत हवय, भोजपुरी से एकदम इंस्पायर होकर आए गाना है। तो देखत हस भाई, आजकल छत्तीसगढ़ में ना हर दूसरा गाना अपना दारू वारू पर भी बने के चालू हो गए। साला एती आदमी मन, गांव के आदमी मन साला प्रोटेस्ट कर करके मर के दारू भट्टी बंद करो, दारू भट्टी बंद करो है। अब ये पिक्चर इंडस्ट्री वाला मन फुल दारू मऊहा, दारू मऊहा, पीरी भेड़ का दारू पिया के गांजा पिया दो। आजा मजा मार लेना रसिया, बोतल के नशा मोर पौआ। हैं? ये क्या हो गया? ये क्या सुन रहा हूँ मैं? इसे जिंदगी एकदम मस्त चलत है, इसे अपन आप में लगथे कि भाई अब तो जिंदगी थोड़ा ठीक चलत है। इसे भाई ये भाई बहनी मन के गाना आ जाथे। Lollipop, I want two lollipop, I want three lollipop, I want four lollipop, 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 lollipop. अब देख यार, होथे का है कि रियल लाइफ जिंदगी में, जैसे कि तू दू भाई बहनी हस, कोई भी दू भाई तीन भाई, एक भाई अगर गलत रास्ता में जाथे त बहनी फर्ज बनथे ओला सही रास्ता में लाए, बहनी गलत रास्ता में जाथे त भाई फर्ज बनथे कि ओला सही रास्ता में लाए। लेकिन एमन दोनों भाई बहनी एक साथ तो मन गलत रास्ता में मन रेंगथे थोड़ी, एमन दौड़थे। और वो भी 200 की स्पीड में मन है। अबे भाई, मतलब एकरे ते पुराना गाना सुन। ऐसा वर दो कांगड़े वाली, जागरण तेरा कराता रहूं। एकर कोको को वाला गाना रिहिस ना, कोका कोला वाला, त मोला अइसे लगा यार कि मतलब ना एकर से भी बेकार गाना ना मतलब हो नहीं सके दुनिया में अइसे करके, लेकिन एमन साबित कर दिस मतलब कि हर बाप के एक बाप होथे, जेला दादाजी कहिथे वाला सीन हो गया। एक तरफ तुमन विदेश के लइका मन देखो, एकदम मतलब छोटे से ओमन ला अइसे से ट्रेनिंग दे जाथे भाई, मतलब कूदे कादे वाला एकदम, मतलब खेल कूद में एकदम तगड़ा, पढ़ाई लिखाई में एकदम, मतलब भाई हर चीज में ओमन ला एकदम परफेक्ट बनाए चालू कर देथे शुरू से ही। अउ हमर छत्तीसगढ़ में देख ना का चलथे तेन ला। कलाबाजी में देखत हस ते नोनी ले, मतलब है एकर टैलेंट तो अलग लेवल के भाई, पत्ती ल फंसा के मतलब किस दे दे, किस दे दे करत हे। आ गलती से कहूँ मतलब तोर बॉयफ्रेंड आगे मतलब कहूँ किस विस दे, कहूँ चक्कर में कहूँ पत्ती सलंट दीस भाई, लकड़ी छेना निकाले खाका पड़ जी गाँव में। के मनत लगी टूरा हमर बवासीर में मर गे। हाँ, हेलो, सुन ना भाई, चल ना, चलथन यार कोनो कोती कार में। तुम कार में घूमो या थार में? नहीं भाई, कार घलोक नहीं है, थार घलोक नहीं है भाई, साइकिल वाले आदमी भाई। और जिस दिन दिख गया ना भरे बाजार में, उस दिन किसका फोटो छपता है कल का अखबार में। हेलो माँ, मैं बाजार उजार नहीं माँ जाओं माँ, मैं आज के बाद में दार भात खा के जी लेबो माँ। बाजार में मार भोंका दे, फोटो अखबार उखबार में आज ही खा दे। सुन, इधर आ, जो मेरा भाई सेटेगा, वो सीधा शमशान में लेटेगा। पिथौरा से। भाई, छत्तीसगढ़ अउ जो भारत सरकार जो भी मतलब तुमन जो फोकट में पास करथव लइका मन ला ना, बंद कर दव, कम से कम 8वीं तक तो भलिक बंद कर दव, ओकर बाद के भलिक फोकट में चालू कर दव, पास हो गया। अबे लइका जब शुरू से मतलब ये मन जोजवा हो जी त आगे चल के काच होइहैं। देख भलिक ते शुरू में ते पैसे पास कर, लेकिन ओकर बाद फोकट में, ए भाई ये मन ते देखत हस, एकरे मन बर पेड़ पौधा बचाए बर साला हमर रोज के मन वीडियो बनात हन, जंगल मंगल ला मत काटव। ये हमर नान नान छोटे छोटे लइका मन देखे भाई, एकर अतका बड़ राहन सारा चेन में फंस जाए। सीरियल में। दोस्त, हम लोग मिलने आए हैं। मिल ना रे भाई, तोला कोन मना करत गए हैं? देखिए, मेरी जान है। नहीं, तोरे जान हे मोर भाई, तोरे जान हे, तभे त मार पोटारा सोटारा था, दूसरा के रहितिस त सोटिया नहीं देतिस तोला। बोलो इधर से। मेरी जान है दोस्त। हाँ मोर भाई, तोरे जान हे, तोरे जान हे। सपोर्ट कर। बता बे, मन का सपोर्ट करन अब? अब तो अइसने सपोर्ट मांगत हे, जब तो भेजव भाई, कोन तोर दोस्त हे, एला सपोर्ट कर सकथे यार। जहर खाओगे? तुम खिलाओगी? हाँ। खा लूंगा। कसम से खिला दूंगी। कसम से खा लूंगा। मर जाओगे, याद रखना। ये तो तुम देखना, मैं तो मर जाऊंगा। तुम मर गए तो कसम से मैं भी मर जाऊंगी। अबे तुमन रहन दो सारा, महिला ते तो मिही खा के निपट लूं मैं। खानदान का सबसे हैंडसम दामाद है वो, बस इसी बात का घमंड है। ओहो, ऋतिक रोशन के बड़े काकी छोटे टुरा हे। अबे अगर ये सारा सबले हैंडसम हे, त भाई एकर खानदान के मन किसने होइहैं? कोन सा हैंडसम हे? हैंडसम हे त नहीं हैंड पंप हे भाई ये। ये वो बाकी सब ले थोक बहुत को फ्री होबे त सरकार के मारे पागल हो जाबे। एक तो ओकर काम उटपटांग हे सरकार के, छत्तीसगढ़ के तो भाई टॉप लेवल में उटपटांग काम चलथे। अउ ए ओकर मन ले ज्यादा देख, सरकार तो जो काम करत चल ठीक हे गा, वो गलत काम करत हे त आदमी मन विरोध भी करत ओकर। भाई ओकर सपोर्ट करथे तेन मन मोला देवता से कम भाई, मतलब का बोलना यार, एकर मन शब्द नहीं हे। ये पहली वीडियो देख तुम। नक्सलवाद के खात्मे के लिए साय सरकार को 10 में से 10। छत्तीसगढ़ में वंदे भारत ट्रेन शुरू करवाने के लिए मैं साय सरकार को 10 में 10 अंक देता हूँ। महतारी वंदन योजना लागू कर महिलाओं को सशक्त बनाने के लिए साय सरकार को 10 में 10। हमारे रामलला के दर्शन कराने हेतु साय सरकार को हम 10 में 10 अंक देना चाहते हैं। पीएससी घोटाले में सीबीआई जांच के लिए मैं साय सरकार को 10 में 10 अंक देता हूँ। साय सरकार को 10,000 से ज्यादा सरकारी नौकरी देने के लिए मैं 10 में 10 नंबर देना चाहता हूँ। 16 लाख गरीबों को आवास दिलाने के लिए साय सरकार को 10 में से 10। 100 यूनिट तक बिजली बिल माफ करने पर मैं साय सरकार को 10 से 10 अंक देना। वइसने दारू भट्ठी खोले म 100 म 200, अउ ओकर बाद तान फिर स्कूल मन ला बंद करे म 100 म 200, किसान मन ला पागल करे म तो 100 म तो 500 हे, अउ टोकन वाला सिस्टम म तो भाई 100 म तो तुम 1000 हे, यूरिया नहीं देते रहो तेनो म हर, ओ तो रजिस्ट्री वजिस्ट्री के तुम रेट बढ़ा देते, एकरो मन बर 2000। भाई गिनवाबे ना तो सारा वो गिनतियो कम हो जाही एकर मन बर, लेकिन वो सरकार के नाकामी वाला काम है ना, कभू कम नहीं होवय। अमित बघेल कुकुर के लेड़ा, न लिपे के न पोते के, ते कुछु काम के नहीं हस। तोर योगदान का है हमर छत्तीसगढ़ के लिए, बता? एक ठन मार निपोर चांदी छत्तीसगढ़ क्रांति सेना बना डरे हस, लेकिन तेह छत्तीसगढ़ के लिए का योगदान दे हस? हमर से बात कर। हम पूरा जनता से जुड़े हन, हम पूरा जमीन से काम करत हन, हर एक आदमी के लिए लड़ाई करे हन हम। गरीब, अमीर, धर्मांतरण के लिए का करे हस तेह, लव जिहाद के लिए का करे हस तेह? ते बतात जा मोला। ते बस हिंदू ला हिंदू से लड़वात हस, आपस में हिंदू मन ला बांटत हस। ते होथस कौन श्यामा प्रसाद मुखर्जी के बारे में बोलने वाला? ते होथस कौन अग्रसेन महाराज के बारे में बोलने वाला? तोला मालूम है, कुछ इतिहास मालूम है कि नहीं है? अउ ते छठ माता के विरोध करत हस, छठ पूजा के विरोध करत हस, तोला मालूम है छठ पूजा काबर? ये आदमी के कहना कि मतलब ना अमित बघेल ह मतलब का करे छत्तीसगढ़ बर, का करे हे, वो आदमी न अतेक करत हे, वो भगवान ला बके हे, सिंधी बनिया मन के भगवान ला। अरे भाई, ओकर भगवान ला बके, वो मन विरोध करत, चल ठीक है, तोर का जात हे, हैं? मतलब एक चीज समझ नहीं आ रही छत्तीसगढ़ी। अगर बाई चांस अगर मैं सिंधी मारवाड़ी रहितेंव, अगर मैं दूसरा एक रहितेंव, तो मैं भी विरोध करतेंव करके चल गा, वो गलत बोले ऐसे करके। लेकिन भाई मैं छत्तीसगढ़िया आ रहा हूँ, मोला भी पता छत्तीसगढ़ में का चलत हे, का चीज नहीं चलत हे, तब मैं कार विरोध करहूँ करे। और अमित बघेल के साथ देवइया हे ऐसे, भाई देख, पहली बात तो अमित बघेल वाला बात नहीं है, मैं वो हर आदमी के साथ दूँ जेन छत्तीसगढ़िया मन के लिए बोलही, छत्तीसगढ़िया मन के हित बर बोलही, हैं? बोलत हे यार, तो साथ देवत हन, सीधी सी बात भाई। अब रही बात वो काय करे छत्तीसगढ़ बर, ऐसे कहिथस, त काबर करही, काय करे वो, काय पद में, चाहे बता तो, जेन मन पद में छत्तीसगढ़ के जेन नेता मंत्री, तेन मन काय करत हे? बना दे ओला गा, नेता मंत्री बना दे, कुछ पद में दे दे हैं, मुख्यमंत्री बना दे, तब नहीं करही, तब मैं सबसे ली बकहूँ, मैं बतात हूँ, बना दे ओला। भाई, जाने बर न ताने बर, कुकुर लेड़ा साने बर वाला बात मत करे करो। अरे वो वीडियो ला भाई यहीं तक खत्म करता हूँ। संगवारी हो, कभू बोले नहीं है यार कि मतलब अतना कन लाइक वाइक कर दो, लेकिन यार कम से कम 200-300 लाइक कर दो भाई। गरीबी रेखा में अपन अतने तक के टारगेट रखथन, निकल गए औकात नहीं भाई अपन यार। तो भाई आज वीडियो अच्छा लगे तो लाइक, कमेंट, शेयर कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।